भैया हो हम मिशन गायक उदय राज बहुत एगो प्यारा सा प्रसंग भेज रहल बानी। हमें आशा ना पूरा विश्वास बा आप लोग के जरूर पसंद आई। प्रेजेंटेड बाय गीत सुहाने भीम के। धनु चला भीम बाबा के सरनियाना, भीम बाबा के दिहल बटे पनियाना, भीम बाबा के दिहल बटे पनियाना। धनु चला भीम बाबा के सरनियाना। और देखी भैया उनकर पति जी अपने पत्नी से का कहत माने कौने भाव में। याद करा गले में बदल रहे मटकी, कमर में झाड़ लोग रह जाए भटकी। याद करा गले में बदल रहे मटकी, कमर में झाड़ लोग रह जाए भटकी। दूर कर दिहले सबके परेशानियाना, दूर कई दिहले सबके परेशानियाना। धनु चला भीम बाबा के सरनियाना। देखी भैया उनकर पति अपने पत्नी से कौने भाई में का कहत है। 1891 में लिहले जन्मवा, शोषितन के दुखवा के कइले निदानवा। 1891 में लिहले जन्मवा, शोषितन के दुखवा के कइले निदानवा। सब पूरा कई दिहले सपनावा ना, सब पूरा कई दिहले सपनावा ना। धनु चला भीम बाबा के सरनियाना। देखी भैया और पति जी उनका कहत बाना और कौने भाव में कहत होंगे बाबा सब उन खातिर कितना का कहीना। लंदन में जाके बाबा कइले पढ़ैया, दलितन के खातिर साहब लड़ले लड़ैया। जाई के लंदन में कइले पढ़ैया,
साहब लड़ले लड़ैया, बाबा भीम जी के दिहल राजधानिया ना, बाबा भीम जी के दिहल राजधानिया ना, धन चला भीम बाबा के सरानिया ना। देशवा खातिर देख के गईले संविधानवा ना, उदय राज गावे भीम के कहानिया ना, धन चला भीम बाबा के सरानिया ना, धन चला भीम बाबा के सरानिया ना। सावन आठ लिखे भीम के कहानिया ना, उदय राज गावे भीम के कहानिया ना, धन चला भीम बाबा के सरानिया ना, धन चला भीम बाबा के सरानिया ना। भीम बाबा के दिहल